सब फोका झारा होथे मोर कना। तो नवागांव में एक ठा सीरियस मरीज, जेहर डॉक्टर मन मरे बता दे रही, एहर जिए हे। मतलब डॉक्टर मन घोषित कर दे रही कि ये मर गया है। लेकिन यहाँ आके वह जीवित होइस। जीवित होइसे। तो चलिए शुरू करते हैं। सुंदरा दाई महामाई दाई हो, सुंदरा दाई महामाई दाई हो, सुंदरा दाई महामाई दाई हो, सुंदरा दाई महामाई दाई हो। पइयां परत हंव, अर्जी करत हंव, आशीष के दे वरदान वो। पइयां परत हंव, अर्जी करत हंव, हंव मैं लइका नादान वो। सुंदरा दाई महामाई दाई हो, सुंदरा दाई महामाई दाई हो, सुंदरा दाई महामाई दाई हो, सुंदरा दाई महामाई दाई हो। ओटापारा के पावन भुइयां, दाई साजे तैं सिंहासन वो। आके तोर दुआरी भगत मन, निस दिन पावे तोर दर्शन वो। तोर नाव के देवलाल हा करत हवय गुणगान वो। तोर नाव के राजू यादव करत हवय गुणगान वो। सुंदरा दाई महामाई दाई वो। जय माँ सुंदरा दाई। सुंदरा दाई महामाई दाई वो। दुर्गा चंडी काली भवानी, शक्ति के तिही अवतार वो। तोर शरण मा सब नर नारी, सुख पावे अपार वो। दुख हरैया, सुख के देवैया, महिमा हे तोर महान वो। दुख हरैया, सुख के देवैया, महिमा हे तोर महान वो। सुंदरा दाई महामाई दाई वो, सुंदरा दाई महामाई दाई वो, सुंदरा दाई महामाई दाई वो, सुंदरा दाई महामाई दाई वो। कब से विराजमान हे? एहर तो अभी मोर विराजमान हरे, चैत ले पूरा कंटिन्यू हों इहाँ। बाकी 8 साल के पहले आ जाके पूजा वूजा करत रहें, जब सीढ़ी नहीं बने रहिस तो। तो सीढ़ी कब तक बन गिस अउ कतक सीढ़ी बने हे? ए, सीढ़ी लगभग 500 हे। अउ ये सर्वदान से बनिस हे, सार्वजनिक, सब संसार के आदमी दिस हे, एमे जो जेकर मर्जी लागिस हे, जो जतकी सकिस ओतकी दिस हे। अउ बाकी अभी काम चालू भी हे, बढ़िया हे थोड़ा सा, अभी अभी बनही ओहा। यहाँ भक्ति अउ भक्तजनों के किसे होई हे? हाँ, भगत मन आथे घलो, दुखिया मन। तो दुखिया मन बहुत अकन आथे मोर कना, अउ सब फूंका झारा होथे मोर कना, अउ बड़े बड़े बीमारी के इलाज होथे। जैसे कि का का बीमारी? पूरा इलाज होथे, मतलब पूरा पुरुष के समस्या, अंधरौटी समस्या भी समाप्त होथे, अउ पुरुष के भी, महिला के भी। पूरा जतको बड़े बीमारी रहे, तोर किडनी, शुगर, ब्लड प्रेशर के कुटी, तोर मलकन, धाज, ये सब पूरा इलाज होथे। जतकी समस्या के पूरा फ्री में इलाज होथे मोर कना। जोन श्रद्धा भक्ति से आथे अपन घर ले ना, मोर नाम लेके, माता के नाम लेके मोर करा मंदिर में आ जाही ना, ओकर पूरा मतलब इलाज होथे। आप मन के परिचय? मोर परिचय, मैं ग्राम लोहरिन डिपा के आदमी हूँ, अउ एहर ग्राम पोटापारा हे, अउ पोस्ट नंबर हे, थाना सराईपाली हे, जिला महासमुंद हे। तो जैसे कि दुखिया मन आप कना आही तो कब आही अउ हाँ, मोर करा दुखिया मन आही तो मंगल के भेंटथे, मंगलवार के अउ शनिवार के। वो दिन सुबह ले लेके मतलब 12 बजे रात तक। 12 बजे रात तक। हाँ, 12 बजे रात तक। अउ माँ सुंदर दाई के बारे में कुछ? हाँ, माँ के बारे में बतात हों। ये माँ के हर एक प्रचलित बहुत दिन से हे। हमर बाप दादा मन जानत नहीं हे, ओतकी दिन के हे, कतना दिन के हे, हमन खुदे नहीं जानत। हमन जाने नहीं। अभी जो मोर जुड़े हर एमे, मतलब ई मेर के स्थान में जुड़े हों ते हर कम से कम 12 साल होत हे। अउ जब मैं एकर नानपन ले एकर भक्ति में रहें, जब ले मैं तीसरी पढ़े के चालू करे रहें ना, ओतकी दिन के पढ़े भी छोड़ दें अउ एकरे में लीन रहें। ओतकी दिन के गुरु भी बनात रहें जंतर मंतर के। हाँ। जैसे मिल जाए नंगमत हे, गज हे, जोन जेकर करा जो पद विद्या हे, मैं सीखे के प्रयास में ज्यादा रहें। हाँ। अउ जैसे कि यहाँ के रहस्यमय कुछ होही सुंदर दाई माँ के। हाँ, तो यहाँ जे हर अभी तो मोर कना के इलाज लगा है, तो ये नवागांव में एक ठा सीरियस मरीज, जे हर डॉक्टर मन मरे बता दे रहिन। हाँ, डॉक्टर एहर जिए हे। हाँ। मतलब डॉक्टर मन घोषित कर दे रहिन कि ये मर गया मर गया, लेकिन यहाँ आके वो जीवित होइस। जीवित होइस हे। हाँ। वो मोबाइल में हो गिस हे वो, हाँ, नवागांव के। अउ जाके पता भी कर सकत हे। हाँ। हकीकत हे कि गलत हे ते ह। अब बाल बच्चा तो मतलब जैसे आखिरी ला बतात हों, मतलब कम से कम 20-22 साल जतनो रहे महिला, ओकर उम्र अनुसार पूरा हो जात हे बाल बच्चा। कतको दिन के बांझ हे। बांझ हे। बांझ हे मतलब आ जात हे, महीना उहीना सब बन जात हे। हाँ, माँ बन जात हे। जैसे कतको कोई महिला के मासिक धर्म नहीं खुलत हे ना, हाँ, नहीं खुलत हे। ये पूरा खुलत हे मोर कना। माता कना के आशीर्वाद से खुलत हे सब। हाँ। यहाँ जोन आत हे ओकर एक माटा दुख आराम हे। जब मंदिर में मोर चघिस, मोला देखिस, मतलब माता ला देखिस, मतलब ओकर चार आना के दुख शांति हो जाथे। अउ तुमन ला लागत होही घलो। हाँ, लागत हे कि नहीं? हाँ। पूरा हल्का लागत होही। हाँ। हाँ, ओतकी विश्वास रख के चलत होही घलो। अब पहले मैं खून काट के बनात रहें, पूरा 52 लाख घ कटे हे मोर खून। कटे हे कि नहीं? हाँ। कैमरा में ले ना। 52 लाख कटे हे, अउ उतना बाना ह मोर शरीर में खुसरथे घलो। हाँ। नवरात्रि मन में एमा सब पूरा काटे हे, बाल बच्चा के नाम से पूरा काटा जाथे एमन ला। हाँ, हाँ। जोन ह पूरा प्रतिज्ञा करही कि एला होना चाहिए, कहले में खून काट के ही माता ला मैं देथों, अउ जीव नहीं पूजों मैं। कोई जीव मैं देन दऊं मोर मंदिर में ना, मैं अभी तक ओतका दिन से पूजा करत हों, कोई करा एक ठा कुकरी पोछना भी नहीं निकाले हों, कुकरी के कोई जीवों की जरूरत नहीं है। ठीक है। तो देखो संगवारी हो, यहाँ जो भी आथे अपन मनोकामना लेके तहे दिल से, उमन के सब मनोकामना पूर्ण होथे। तो आप मन कब कब आ सकत हो, बाबा जी बताही। मंगलवार के आ सकत हा अउ शनिवार के आ सकत हा। अउ यदि फोन में जुड़े रहा तो कतको टाइम काम हो जाता। एनी टाइम। हाँ, अउ फोन नंबर है मोर 81039 अउ 83354। अउ एक ठा दूसरा नंबर है 9617227240। त एक बार अउ नंबर ला देख ले, हाँ, 81039 83354। ओतकी लिखे हे सर। ये मोर नंबर है। अउ कतको जहान कॉल करे ले मोर फोन चालूच रथे। कतको बड़े दुखिया हा फोन में घलो एक बार, मतलब ओकर चार आना के दुख ला हर सकत है माता हा। माता के फोन लगिस, मतलब चार आना के दुख पूरा गारंटी के साथ आराम होही। अउ अजमा लिहो आप मन भी, कतको बड़े दुख है। अब ना है। तो आप मन यहाँ कब तक हो अउ कैसे हो? हाँ, तो एकरा के मोर उम्मीद रहिस कि एमेर के शोभा ला बढ़ाए बर मैं हों एकना। एमेर मोला कोई कमाई नहीं है, ना कोई एमे कमाना भी नहीं चाहत हूँ, बल्कि मैं बाहर ले आन के एकरा जनता सेवा में दू चार पैसा लगा सकत हूँ। पान प्रसाद जो भी मोर तरफ से जैसे बनथे, सेवा सत्कार करत हूँ। अभी वो दिन 60,000 के जनरेटर मढ़ाए हूँ, ताकि जनता बर पानी पिया सकूँ, लाइन नहीं रहे ले, और लाइन है तो ओमे बोर नहीं चल पाए। तो सब माता के आशीर्वाद है, मैं करत हूँ कि हो तो गलत है और कहना ही पड़ता है। सब जनता के। हाँ, पूरा जनता के नीचे अभी मरे आदमी है भी एकरा जीवित होके जात है, ऐसे तो भगवान नहीं हो। नहीं हो। और नवागांव में पता करा जाए तो हकीकत निकलही हर कि मतलब वहाँ खत्म हो गई अस्पताल में, बिलासपुर में। वो हर सोमवार के 8 बजे रात के जीवित हो गई। डॉक्टर मन के मानना रथे कि वो बचा नहीं सकन, हाँ। लेकिन जब भक्ति रथे, हाँ। तो मरने वाला घलो बच हाँ, बच जाथे, तो उसे है, तो उसन तो भगवान नहीं हो। यहाँ सुंदर दाई, माँ सुंदर दाई के मेला लगथे। हाँ, तो यहाँ कब मनाए मेला जाथे? हर माघ पूर्णिमा में लगही। माघ पूर्णिमा में बहुत बड़े मेला होही। फिर हमन के मेला होही चैत में। चैत में। चैत में हमन जोत जलाथन, एदे कुंवार में जलाए रहेन। हाँ। और बहुत भीड़ होही माघ मेला में, माघ पूर्णिमा में बहुत बड़े मेला है। हाँ, बहुत बड़े मेला है। और तहाँ चैत में हमन के नवरात्रि जलही, ओमे एक ठा मेला ची मान के चला। अहू में बहुत मइनसे जुड़थे। अभी तो ये चैत में, गिस चैत में गम्मत लाए रहेन जेवरा वाला। अब माँ लाही तो फिर आ जाही चैत में। हाँ, चैत में। माँ के ऊपर है, माँ के ऊपर है, सब जनता के ऊपर है। हाँ। सब भक्त मन के मनोकामना, हाँ, माँ के आशीर्वाद। हाँ, माँ के आशीर्वाद है सब। हाँ।